शर्मा बात कर रहा हूँ सर। सोचना चाहिए कि ये छत्तीसगढ़ हे। मैं छठी माता ल प्रणाम करत हूँ, ओकर अपमान नहीं करना चाहूँ, ओकर सम्मान भी करत हूँ। फिर हमर छत्तीसगढ़िया समाज ला, शासन प्रशासन ला समझना चाहिए कि हमरो छत्तीसगढ़ के मुख्य मुख्य त्योहार रथे और सबो त्योहार बहुत सुंदर ढंग से मनाए जाथन। शुरू से लेके राखी, सावन, हरेली और तीजा पोरा के गीत, अभी हमर नवरात्रि पक्ष में जस गीत माता रानी के नवरात्रि के 9 दिन के चलिस। का मैं पूछना चाहूँ, अइसन स्टेशन में, रेलवे स्टेशन में एको दिन नवरात्रि गीत चलिस का, जस गीत माता रानी के? अभी हमन देवारी तिहार मनाए हन, सुआ जगह जगह चलत हे, हमर परंपरा हे, हमर तिहार हे। सुआ गीत ला एको जगह चलाइन का रेलवे स्टेशन में? हमर गौरी गौरा, जो ईसर गौरी गौरा हमर देवी देवता हे, का ईसर गौरी गौरा के गाना चलिस का कोनो करा? अरे भाई, हमरो देश प्रदेश से हमर भाई मन काय कमाए बर गे हे? मैं पूछना चाहूँ, बिहार में कोनो करा हमर सुआ गीत, गौरा गीत या हरेली तिहार के गाना चलथे का? आप मन अइसन काबर हमर साथ में दोगलापन करत हो या हमर साथ में ऐसे अन्याय काबर करत हो? आप इहाँ के शासन प्रशासन हो, यहाँ के लोगन बर सोचव। ठीक है, आप बाहर वाला मन से आप ला वोट मिलथे, आप ओमन ला अपन अपनत्व के भावना बताए बर ओकर गाना ल चलावत हो, अच्छा बात है, लेकिन हमरो तिहार ला भी ध्यान देवो, हमरो संस्कृति के सम्मान करो। स्टेशन में, एयरपोर्ट में, बस स्टेशन में, हर जगह में हमरो गीत गाना चलना चाहिए, ताकि लोगन मन ला जानना चाहिए कि छत्तीसगढ़िया मन के तिहार आवत है, ये बड़े मुख्य तिहार है, एकर संस्कृति है, एकर परंपरा है, ताकि हमर लोग लइका मन ला जानकारी हो, जे मन प्रदेश से कमा के आवत है, ओमन स्टेशन में सुने जाने, ये काकर गाना चलत है, मम्मी पापा ला, अपन दाई ददा ला पूछे, तो ओमन बता सकथे कि बेटा हमर ईसर गौरी गौरा के कहानी है, एमे गीत छुपे, हमर सुआ नृत्य है, जेमे गाना छुपे, हमर महत्व में है, जेला जानना चाहिए हमर लोग लइका मन ला। तो ऐसा होना चाहिए। लेकिन आज हम सुन के हमला बहुत तकलीफ होवत है कि हमर छत्तीसगढ़ में अपन दूसरा राज्य के गाना चलावत है और लोगन मन सुनत है। और दीदी, एकर से बड़ी तकलीफ ये है कि हमर छत्तीसगढ़ के जो जनता है, ओला कोई तकलीफ नहीं हो। वो जनता मन के लिए तो मैं कहना चाहूँ, जैसे आज दुनिया में काना और भैरा जो आए ना, अंधरा कनवा जियत आत है, ओकर मन के जीवन अपन चलत है, लेकिन जेला भगवान ह सही सलामत भेजे है, दोनों आँखी, दोनों कान दे के ना, वहू मन ओकर ले बदतर जीवन जियत है। कई ऐसे घटना होवत हे हमर छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़िया मन के साथ, लेकिन देख के अनदेखा करत हे। और का कहत ओकर मन में, हमला का करना है, अरे हमी ला करना है, ये सोच के जियो। यदि आज हमन नहीं लड़बो, तो अवइया समय में हमर आने वाला पीढ़ी मन बर बहुत मुश्किल हो जाही। वो दिन ला आप मन सुरता करहू।